जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के, आप मन के यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ संगवारी हो कि आप मन स्वस्थ मस्त हो और महू स्वस्थ मस्त हूँ आप मन के मया दुलार में। त संगवारी हो, मोर ब्लॉगिंग के शुरुआत होथे अभी। और अभी ना मैं कहाँ जाने वाली हूँ, मतलब कि मोर चाची सास के घर, ओखर जो नतनी हे ना, ओखर बर्थडे संगवारी हो। तो पूरा खाना पीना, और देखो टाइम कितना होत हावे, 8:30 होत हे। और हमन देखत रहेन पिक्चर, मतलब कि हमला पता नहीं रहिसे कि आज ओखर बर्थडे, मतलब कि मनाही, इसे हल्का फुल्का अपने मन करबो, इसे करके बोलत रहिसे, तो मनाही इसे करके मालूम नहीं रहिसे। तो केक काटत हे बोलथे, इसे सिंपल से मनात हे संगवारी हो, तो केक कटत हेवे। तो चलो चलथन। और ठंडी इतना लगत हे, देखो आप मन, बहुत ज्यादा ठंडी लगत हे। ए साइड लगत हे भाई, आप मन साइड कम हे कि ज्यादा हे, तेला बताहू आप मन कमेंट में। और हमर मन के खाना पीना भी पूरा कंप्लीट हो चुके हे। काबर के टाइमिंग ला आप मन देखे हो ना, 8:30 बज गए हे। और मैं सोचे कि चलो छोटे से क्लिप बना देथों आप मन के लिए, है ना, बर्थडे वाला, नानचुन लइका के बर्थडे हे। अब एती मैं बात करत हूँ ना, तो मोर मिट्ठू बेटू घलक बात करत हे, टुई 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 करके। बेटू, ये मोर चिटरू बेटा भी का बात करत हे, जब मैं बात करत जात हूँ ना, देखो, भर्ती में आया तो कैसे करत हे। ठीक है संगवारी हो, ए चिड़चिड़ी बेटी, मिट्ठू, बेटू, बेटू। त संगवारी हो, चिड़चिड़ावत हे, चिड़चिड़ा, हाँ। और कुछ चेंज वाला कुछ पहले वाला नहीं जान रहा थी। तो संगवारी हो, चलो देरी ना करते हुए चलथन, नहीं तो केक हा काट दिही। काबर कि केक बस ला हे लइका, त केक ला काट डरही, तो फिर चलथन वहीं। और आप मन एंजॉय करहू लइका के बर्थडे के, है ना, 1 साल के लइका हरे। तो चलो फिर वहीं चल के मिलथन आप मन से। तो चलत हो मेहा नीचे में, बहुत ज्यादा ठंडी है, है ना। देखो आप मन, अउ बर्तन वर्तन साफ करे हूँ, तेकर कारण अउ एकदम ज्यादा लगत हे। खाना खा के बर्तन साफ करे में बहुत ज्यादा ठंडी लगथे। तो चलो फिर, अरे हम सब झन आगी तापबो कहत ना, आगी तापबो का? तो जल्दी आता नहीं, देखो, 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 देखो। नहीं दो, नहीं दो, मैं हम माचिस, हमारे घर माचिस खत्म हो गया, हमन गैस में बारथन या। बर्थडे हरे, देख ना, इतना रात हाँ, के लेकिन माचिस नहीं दी, माचिस नहीं दी, माचिस माचिस तो खत्म, एकरे बहिनी के बर्थडे। अरे देख रे, डहर रे। अरे। ए दे, ए दे। ए दर्शु बहिनी, देविशा के बर्थडे हरे ने। ऐसी देखो, एक बर्थडे के कतेक तैयार हो कावत हावे, लिपस्टिक तो नहीं लगे। संगवारी हो, देखो, हमर मन के आगी हा जल गे, हमर मन के नहीं, लइका मन के हा, त एकन तापबोन। नहीं है, कोन कोन तापत देखो, अब्बड़ जाड़ लगत तो नहीं। तबीयत खराब होथे, काबर निकले? त महूं ह तापे बर आए हूँ, लेकिन पहले जात हो केक खाहूँ, तब फिर आगी तापबोन। अबे रे, अउ आए हे दू झन। शादी में जावत हे मन ह। नहीं है, बर्थडे पार्टी में जात हे। यहाँ पे देविशा के, देविशा नाम लिखाए गया? देविशा केक आ गे हे। अउ देविशा कदे रहा नहीं? आई वहा दिया, नाम ला सुना दे। ओल में देख दे नहीं, मुसवी असन लुका गे। हाय, हाय। ए दे, एकरे बर्थडे हरे देविशा के। नया देविशा? खाना रे। कदे रहा नहीं? ए दे, ए दे। ए नाम ए मुसवी असन लुका गे, देखो, ए जाना थे वीडियो बनात तेला। अरे, जाना थे ना? एती बोल हाय, बोल हाय। हाय। मोर बर्थडे हे बोल दे, बता दे मोर बर्थडे आज मेरा बर्थडे है बोल। नहीं देविशा? हाँ। ये देख मोबाइल में कैसे देखत रहे। ए हरे देविशा के दूसरा नंबर के बहिनी। देखो। हाँ, हाँ, एक और देविशा के खिलौना। अच्छा, देविशा ल गिफ्ट देबे? देविशा ल गिफ्ट देबर? त का हरे बताबे हा? एकर नाम का हे? हाथी हरे? इंग्लिश में? अउ इंग्लिश में का बोलथे? एलिफेंट। तैं देबे ना देविशा ला? ए दे देविशा ला, ए दे, दे, दे। नहीं? चलाओ, चल, चल, चल भाई, जल्दी, जल्दी केक काटो। तो ए पास देविशा केक आ गे और फिर रखा भी गे हे और ए पास ओखर माँ ह आरती करे बर देखत हे ओखर पापा ला, और दोनों झन आरती करही, तहान फिर केक ह कट होही। त ओखर दादी घलक आवत हे ओदे, तो ओहर करत हे आरती, ओकर बाद ओकर मम्मी पापा करही। तो चलो आप मन वीडियो ला एंजॉय करो म्यूजिक के साथ। त एमन हरे पड़ोसिन चाची मन, दोनों कोई पूजा करत हे अउ जो लाए हे खाऊ खजाना तेला धरावत हे। अउ एती देखो एक पार ईशु पार्थ सब कोई खड़े हावे। तो आरती पूजा हो जाही, ओकर बाद केक ह होही कट। तो चलो आप मन बने रहो वीडियो में अउ एंजॉय करो हमर घर के। त एती देखो बर्थडे गर्ल ला दिखा, कैसे दिखा रे देविशा? ए देखो, इधर पूरा भूत बना दे रे देविशा ला रे। गिफ्ट ला तोर नहीं दे देविशा ला। वहाँ देखे ओकर बर गिफ्ट ला हे, नहीं तो कभी देबे नहीं देस रे देविशा ला। एती बोल ना, देबे नहीं देस देविशा गिफ्ट। काबर? काबर नहीं देस बता? ये देखो, संगवारी हो, हमन आ गेन केक वेक खा के। अब एती खड़े सुमन, अरे सुमन थोड़ा नीचे बैठ रे, मैं आगी तापत काबर की संगवारी हो देखो। अब एमन बार के रखे हे ना, त हमन तापत हन, लेकिन गुंगवात घलक हवे, है ना रे सुमन? एमन केक काट के तब आए हे। एमन ला भी देखो वीडियो में। अउ ताप लेथों मैं भी आगी। ठीक है, देखो आप मन हमर आगी ला कैसे जलत तेन ला, धुआं धुआं वाला। तब देखो यार बर्थडे गर्ल ला, बेचारी के पूरा केक ह पोतनी पोतका हो गे रिहिसे। अरे देविशा, इधर, इधर, इधर देवी, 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 देवी। एमन देवी, देवी हरे पूरा। एमन ना तीन झन बहिनी, तीनों देवी हे। देविशा, दर्शु, देवांशी। न रे, ये देखो एला। एला देख ले। एकर पूरा मुंह कान में छबड़ा दे एला। का करत हस, पढ़त हस? हाय कर दे, ए दे हाय कर दे। ओ दे बाय। हाय। टाटा। अउ ए रिया का बड़ रिसावत हे रे। हाव। खबरी दे रे, केक काट के तब आए हस। पढ़त रहे हो, पेपर चलत करके। देखो, एकदम पढ़ाकू स्टूडेंट मन हा। बनाना ओकरा वीडियो भाषा के भाषा के नहीं, भाषा के नहीं बनाओ भैया। एमन ला देखो, एमन ला। अब हमर आगी ल देखो, क्या सुंदर जलत हे। आगी दिखते नहीं होंगे। आई का? तो बादल दिखा। आगी, अब आगी तापने वाला मन ला दिखात का? तहू तापत हस का रे? देख ले, जड़जुड़हीन मन ला, जड़जुड़हा मन ला का। त का करबे, जाड़ तो लागत करे, तोला नहीं लागत हे? त काबर पहिने स्वेटर ला? हाँ ना। हमन ला जड़जुड़हीन का, तब अपनो हाथ पहिने हावे, देखो। ऐसे होथे, का करबे ना? मत दिखा, मत दिखा। ओ दे, मत दिखा बाबू। तो संगवारी हो, आप मन घला आ जाओ, हमर आगी एकदम सुंदर जलत हावे, मस्त मजा आ गे। तो संगवारी हो, मैं हर जहाँ बर्थडे मनात रहिस, वहाँ से आ गे हूँ और थोड़ा आप मन ला दिखाए हूँ ना कि बाहर में, मतलब कि लइका मन हर आगी जलाए रहिस हे, तेकना आगी तापत रहेन हमन ह। अउ सबो झन बैठ के बीच कना तापथन। अउ वो मन ह तापथे, मतलब कि जेकर यहाँ मैं गे रहे हूँ, तेकर यहाँ बर्थडे में। तो आज सबो झन खाना पीना उंचे, मतलब कि खावत रहिस हे, त ओमन ह नी निकले रहिस हे, त मैं हर सुमन मन के साथ में बैठ के आगी तापत रहे हावो। लइका के बर्थडे रहिस, तेला तो आप मन ला बताए ही हूँ। तो ओखर मतलब कि आज के दिन ओहर होए रहिस हे, तब अभी 1 साल के हो गए संगवारी हो, तो ओखर ना मतलब छठी के कार्यक्रम अभी होए नहीं है ओखर, तो रखेंगे करके बोले रहिस हे, परंतु कुछ कारणवश छठी ला नहीं रखिस हावे। तो वैसे ही हल्का फुल्का से केक काट लेथन ऐसे करके, है ना, घर परिवार के मन सबो झन मिलके केक ला काटे हे लइका के। मार क्यों रहा है? और हो गए, त मैं सोचे कि मैं आज दिन भर ब्लॉगिंग ला नहीं कर रहे हूँ, त फिर चलो आप मन ला थोड़ा से एंजॉयमेंट करा देत हूँ, है ना? बर्थडे वाला, मतलब कि ब्लॉग ऐसे बना देत हूँ लइका के, ऐसे करके। और यादगार भी हो जाथे संगवारी हो, है ना, ऐसी। अरे भागना रे, नुबड़े मर जाएगा, भाग। तो मैं सोचे चलो बना लेत हूँ ऐसे चल, वो तेरे पीछे, टेंशन मत ले। खाना पीना तो सब चीज हो गई रहिस हावे। फूड खा ले, फूड खा ले। ओकर बाद ही का बोलथे, मोला पता चलिस कि वो मतलब ओमन नहीं काटन ऐसे करके भी बोले रहिस केक ला, और फिर बोलथे कि अब केक के बस ला तो काटना है सिंपल से, मतलब सादा सिंपल इसने मना देथन, है ना, ऐसे करके। तो केक कट करिस हवे, तो आप मन तो देखे ही हो आगे के वीडियो में। त संगवारी हो, तो संगवारी हो, ये वाला ब्लॉग के यहीं पे एंड करथन। वीडियो में इतने दूर तक आके एंजॉयमेंट करे हो, त वीडियो ला लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू संगी संगवारी कना, और नवा संगवारी मन जेन मन जुड़त जात हो, तेन मन सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दू। तो मिलबो आप मन के साथ इसने नवा वाले ब्लॉग में। तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, शुभ रात्रि और हर हर महादेव।